बरगढ़ पुणी विपुल परिमाण कफ सिरप जबत होती। बरगढ़ भेडेन केनाल रास्ता पुराना रिजर्व छकरू पुलिस 4000 रु अधिक कफ सिरप बोतल जबत करी। घटना दुईटी चारिचकिया और गोटे बाइक जबत करा सहित 17 जन को गिरफ्त कर कोर्ट चालाण करी पुलिस। जबत कफ सिरप आनुमानिक मूल्य पाखापाखि 11 लाख रु अधिक टंका हेबो बोली कहा जाउछि। एसबु कफ सिरप कोलकाता चालाण करा जाउथवा नै सूचना दैछन्ति बरगढ़ एसपी पीएस मीना। आम बहुत गुड़े एस कफ जे अच्छी कोरेक्स से 4475 से 4475 से बोतल सीज करी छी। हमारा टोटल 30 कार्टून रो थिला। गोटे पिकअप और गोटे मारुति सुजुकी रा अर्टिगा गाड़ी दुईटा गाड़ी मझे ये लोडिंग करी के जाउथिले। तो या सहित आम टोटल से स्पोर्ट रु 4 जना को अरेस्ट करके इन्वेस्टिगेशन जे जहाँ जहाँ को से सप्लाई करिवार थिला सप्लाई करुथिले और जो पेडलर अच्छी टोटल 17 जना को बेजाय अरेस्ट करी छी।